आप मन मुनगा भाजी तो बहुत खात हो संगवारी हो, लेकिन बहुत ही कम संगवारी मन ला ये पता होही कि एहर बहुत से बीमारी के रामबाण इलाज भी हे। त हफ्ता म हो सके तो मुनगा या फिर एकर भाजी के सेवन जरूर करना चाहिए। अउ साथ ही साथ मुनगा भाजी के चूर्ण ला छोटे लइका मन ला खवा देहू ना, त एकर ले लइका मन के पेट से संबंधित सब समस्या हर दूर हो जाथे संगवारी हो। त ये भाजी के माध्यम से मोर यही प्रयास हे कि मैं हर आप मन तक एकर गुण ला पहुंचा सकंव। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों मुनगा भाजी के रेसिपी। अउ आज के वीडियो में मैं हर आप मन ला बहुत सारा टिप्स बताने वाला हों, जेकर ले आप मन आसान तरीका ले एकदम खिले खिले मुनगा भाजी बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मुनगा भाजी बनाए बर मैं हर इहाँ दू जूरी मुनगा भाजी ले हौं। आप मन भाजी के मात्रा ला अपन हिसाब से कम जादा कर सकत हो संगवारी हो। त अब हमन एला सबले पहिली निमार लेबो। त ये देखो संगवारी हो, हमन ला एला सबले पहिली अइसे झड़ाना हे, जेकर ले एमा जो भी कचरा या कीड़ा वगैरह होही, ओहर निकल जाही। त एला अइसे झड़ाए के बाद एकर उल्हा उल्हा पत्ती ला ही रखना हे, बाकी छेद वाला पत्ती या बुढ़वा पत्ती ला फेंक देना हे संगवारी हो। वइसे आप मन ला भाजी मा कोन कोन से भाजी पसंद हे, मोला जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं हर कोशिश करहूँ आप मन तक ओला लाए के। त ये हमन सब भाजी ला बढ़िया से निमार ले हन। अब एला हमन हाथ मा पकड़ के अइसे तोड़ लेबो। आप मन चाहो त एला परसुल ले भी काट सकत हो संगवारी हो, पर हमर साइड ये भाजी ला परसुल ले नइ काटे जाए, अइसे हाथ से ही तोड़े जाथे। त एला तोड़े के बाद अब हमन पानी ले एला एक से दो बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा जो धूल वगैरह होही, वो बढ़िया से साफ हो जाही। त भाजी के तो साफ सफाई हो चुके हे। अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त आज हमन एला बनाने वाला हन राहर दाल के साथ। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी राहर दाल ले हौं। एला मैं हर 1 से 2 घंटा पानी म भिगा के रखे रहें। वइसे तो एला चना दाल, मसरी अउ भी नाना प्रकार के दाल म बनाए जाथे संगवारी हो। त आप मन ला जे भी दाल म एला बनाना हे, आप मन अपन पसंद से बना सकत हव। बस जब भी आप मन भाजी म दाल डालहू ना, त दाल ला पहिली ले 1 से 2 घंटा पानी म भिगा के रहे देहू, एकर ले दाल ह जल्दी पक के तैयार हो जाही। त अब हमन सबले पहिली दाल ला कढ़ाई म डाल लेबो। साथ म ये 1 कप पानी डाल के एला 5 से 10 मिनट बर ढक के जादा आंच म पके देबो। त दाल ला पकत 8 से 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, दाल ह हल्का पक चुके हे। हमन ला भाजी बर दाल ला एते पान ही पकाना हे। त अब हमन एमा डाल देबो ये बारीक कटे टमाटर। मैं हर इहाँ दो मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं। ये स्वाद अनुसार नमक, नमक ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि भाजी हर पके के बाद कम हो जाथे। अउ अब इही म मुनगा भाजी ला भी डाल देबो। अउ भाजी ला डाले के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, भाजी हर पटक के आधा हो चुके हे। त अब हमन एला 2 से 3 मिनट बर अउ अइसने पके देबो। त जब भाजी हर पक के बढ़िया से सूखा हो जाही, ओकर बाद हमन एला प्लेट म निकाल लेबो। त ये हमन सब भाजी ला निकाल ले हन। अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली कढ़ाई म डाल देबो ये 1 बड़े चम्मच तेल। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये तीन से चार लहसुन के टुकड़ा, साथ म ये चार से पांच सूखा लाल मिर्च डाल के एला हल्का भूंज लेबो। त जब लहसुन मिर्ची ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज डाल के एला भी कम आंच म बढ़िया सुनहरा होत ले भूंज लेबो। प्याज डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन ला भाजी म प्याज नइ पसंद होही, त आप मन एला छोड़ सकत हव, पर एक बार आप मन ये तरीका ले भाजी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे ये तरीका ले बनाए ले। त जब प्याज ह बढ़िया से भुंजा जाही, त ये स्टेज म हमन एमा भाजी ला डाल के एला ढक देबो। ढके ले एमा के बघार ह बाहर नइ जाए, भाजी म ही बढ़िया से आही। अउ अब लास्ट म हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एला अइसे कोई सा भी चाकू या कांटा चम्मच ले भाजी ला हल्का हल्का फैलात जाना हे। अइसे करे ले मुनगा भाजी हर एक साथ चिपकय नहीं, बढ़िया खिले खिले बनही। त भाजी तो बन के तैयार हे संगवारी हो, अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। अगर आप मन ला भाजी म अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर एकदम देसी तरीका ले भाजी मन ला बना के बताए हौं। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मुनगा भाजी अउ राहड़ दाल के साग बन के तैयार हे। एकदम खिले खिले बने हे ना संगवारी हो। त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करव अउ सब चीज ला एकदम परफेक्ट तरीका ले बनावव। एला आप मन चावल, बोरे बासी ककरो भी साथ खा सकत हो संगवारी हो। त बनाओ फिर आप मन भी एक बार ये तरीका ले मुनगा भाजी ला अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। साथ ही साथ बेल आइकन ला जरूर दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपीज के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।